दुनिया का जमा ए जाण के आड़ै आ गया। शर्म ए कोनी छोटे बड्डे की। के हो गया, क्यूँ बड़बड़ांदा आवै सै? किसने छेड़ दिया तड़के पहले? अरे ओ रामफल का छोरा। हाँ। 15 साल का है और न्यू बीड़ी के सुट्टे मारण लाग रहा है। स्याणा, ये माँ बापां के संस्कार होया करैं, अपणे बाळकां नै काबू क्यूँ ना राखैं? तड़के ए छोड़ दे सै वा लुगावड़ी उन बाळकां नै, संभाल करै सै सारे दिन, आप तो हांडे जा डक डक गट्टे बढ़ांदी, तो बाळक बीड़ी ए पीवेंगे। अरे कम तै कम मेरी शर्म तो कर लेंदा, मैं धोरै कै लिकड़्या और न्यू मेरे कानी भी धूम्मा मार्या है। तू बावळा हो रह्या सै के? आजकल माँ बाप की शर्म कोनी करैं बाळक, काके ताऊआं नै के समझैं हैं? ठीक सै, कुआं में पड़ो अर झेरे में लिकड़ो दुनियादारी, अपणा काम तै मतलब राख्या करो, क्यूँ भड़क ले रह्या बेकाम की? तू कित जा इबे? मैं तो घेर में जा कै आऊँ हूँ एक बार। चाह बनाणी थी। इब तरती चाह बनाऊँ पहले। चल तले चाय प्या जाऊंगी, तन्नै बाट देख कै लिकड़ी हूँ मैं घर तै बाहर। ओ बटेऊ। हाँ माँ। कड़ै चाल्या? मैं एक बार घेर कानी जाके आऊँ था, बता के काम था? घेर कानी तो जा आ, आज तन्नै देखणिये आवैंगे। किसी बात करै माँ, तेरे तै बताई थी मन्नै ब्याह कोनी करणा इबे। ब्याह करणा ना करणा तो तेरे बाबू के हाथ में सै। बस तेरे ती समझाऊं सूं, घर तै बाहर ना लिकड़ जाइए, ना देख लिए तेरे बाबू का दिमाग किसा है। समझा राखी है, बाबू तै बात कर लिए, न्यू कह दियो नाटै ब्याह करण नै। बेटा, 25 साल हो गए तेरे बाबू गेल रहंदी नै, आज लग मेरी तो हिम्मत होई कोनी उसकै स्यामी बोलण की, अर जै तेरी हिम्मत हो ना तो तू ए बात कर लिए। तू बात ना करेगी माँ तो कौन करेगा? तन्नै बेरा है, बाबू हमनै तो बोलण कोनी दे। भाई, दो पाटां के बीच में मन्नै ना पीसो। तेरे बाप नै जो मेरे तै कही थी ना, वा तेरे तै बता दी। इब आगे तेरी सलाह है, के करेगा अर के ना करेगा। तो फिर एक काम करो ना माँ, राजवीर भी है घर नै, उसनै ब्याह ल्यो, मन्नै क्यूँ पीसो हो? अक मेरा ही परथावला करणा जरूरी है? तेरै समझ में क्यां तै कोनी आंदी? घर में बड्डा तू सै अर तू ब्याह जागा पहल्या, छोटे नै बाद में ब्याहूंगी। तो मैं तो ब्याह करूँ कोनी, साफ सुथरी बात सै माँ। ठीक सै बेटा, घेसळे खाण खातर तैयार हो जाइए, तै उसकी बेइज्जती करवावै है तो तन्नै समारेगा आज, जा। यार, तू समझण की कोशिश कर, मैं कोनी कर सकदा मेरे बाबू तै अपणे ब्याह की बात। जब तू छोरा होकै अपणे घरक्यां तै बात नहीं कर सकता, तो तन्नै क्यूकर सोच लिया कि मैं अपणे घरक्यां तै बात करूंगी? नैना, तन्नै ना बेरा मेरे बाबू का, हमनै 8 बजे पाछै घर तै बाहर भी ना लिकड़ण दे, अर तू ब्याह की बात करण की कहवै है। इसा के बाबू होया वो, जो अपणे बाळकां नै डरा कै राखै, अर तम बोल सको अपणे हक में। राजवीर, मैं तेरे खातर अपणे घरक्यां तै लड़ लूंगी, बस तू अपणे बाबू नै मना ले एक बार। बाबू के स्यामी तो कोनी बोल सकदा, मैं मेरी माँ तै करूँगा बात, के बेरा वा मान जा। हाँ, जै माँ भी अपणी साइड होगी ना, तो बाबू की ताकत आधी हो जावेगी, अर फेर उन्नै मजबूरी में मानना ही पड़ेगा। बात तो तू ठीक ए कहवै है, चिंता ना करै, आज कर ल्यूँगा मैं माँ तै बात। हाँ राजवीर, कर लिए, तन्नै बेरा है ना, मैं तेरे तै दूर ना होणा चाहती। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे। देखो जी, मन्नै थारा काम भी पसंद आ गया अर छोरा भी पसंद आ गया। थारी किमे मांग तांग हो तो बताओ। म्हारै तो भगवान का दिया सब किमे है बेटा, पर एक बात कहूंगा, मैं खोल के कहा करूं जो बात सै। छोरे के पां में लचक सै, वो थमनै देख ली होगी। काल नै रिश्तेदारी में और किते या बात नहीं उठनी चाहिए। देखो, आपका लड़का में जो कमी है, तो उतनी खासियत भी ले रहा है। सरकारी नौकरी लागेड़ा बाळक कड़ै मिलै है। हाँ, वा तो ढक दी उसनै। बस, ज्यां तै मन्नै स्वीकार करया भाई, मान ले कर दूंगा रिश्ता मेरी बात। कोई दिक्कत कोनी जी म्हारी ओड़ तै। आप न्यू कहोगे पांच आदमी ले आओ, आप न्यू कहोगे 50 आदमी ले आओ, आपके हिसाब तै चालांगे। ना जी, मेरा के धरती में हाथ टिक रहा है, हर एक बात सै सुथरा ब्याह करूंगा। वो थारी मर्जी, आपकी भाण नै किम्मे द्यो, म्हारी दाब नहीं है। मन्नै भी इसे आदमी चाहिए थी जी, जो लालची ना हो। एक काम करियो, कोई दिन काढ के ना देखण आ जाइयो। एतवार नै आ जावांगे। हाँ, एतवार नै आ जाइयो, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। माए। अरे हाँ। बना दी के रोटी? के रोटी बना दी, कीड़ी बड़ रही सै इस बोहिए में, बेरा ना कड़ै तै आगी बालू कीड़ी। के बात है, कड़ै जाएगा तू, इसा तावळ में चाह रह्या? मैं तो भैणी जांगा, एक ढंग का बोहिया कोनी लिया हो? क्यों, बोहिए में के कमी है भाई, यो थोड़ा धोणा ए सै। ठीक सै, तावली रोटी पो दे, मन्नै भ्याणी जाणा है। अब भाई, आजकल किमे घणा भ्याणी चक्कर नी काटण लाग्या तू, के पा रह्या है तन्नै? तो माँ, फार्म भर के आऊंगा, फार्म लिकड़ रह्या है। रोज फार्म भरण जा है तू, अर तेरे बाबू नै बेरा लाग गया ना अक यो न्यू हांडे जा लफंडर, तो देख लिए। माँ, मन्नै आप तै एक बात करणी थी, गुस्सा में ना आइए। हाँ, बोले। मैं एक छोरी तै प्यार करूँ। यो बोया दिखा, री टाट में मारूंगी, करवा दूंगी तन्नै छोरी तै प्यार। शर्म आवै सै के ना थोड़ी बहुत? तेरे बाप की इज्जत का कोई ख्याल कोनी थमनै। बाप की इज्जत का ख्याल है ना, जब्बे तो थारे तै पहले बताऊं हूँ, ना तो भजाई ले जाऊं अर उसनै। मेरी बात सुण ले, इसा कदम ना ठा लिए अर थोड़े दिन रुक जा, राख ले तसल्ली। एक बार डिम्पल का रिश्ता हो जा है, इसनै ब्याह दूं, फिर देखांगे। पाछै तो मैं संभाल लूंगी बात नै, इब तो मेरे भी घेसड़े मरवावैगा तेरा बाप पै तू, न्यू कह देगा तेरी रहम है इसा। ठीक सै माँ, तू बात कर लिए एक बार। तन्नै बेरा है, मेरे बाबू के स्यामी तो मेरी जबान पाटै कोनी। सही कह भाई, वो बड्डा तई कही, वो भी न्यू ए कह सै अर तू भी न्यू ए कह सै। मैं बणा राखी हूँ होली का गिंड, पिटूं तो मैं पिट ल्यूं उसके धोरै। उल्टे काम करो थम अर छेतूं मैं। तन्नै किम्मे कोनी कहूँ माँ। मुंह बणाए के बैठा है इब, जवाब दे मन्नै, के करके आया तू घर नै? तो के करूं, मेरी बोलण की हिम्मत तो कोनी, मेरे बाप की चालै घर में। अच्छा, जब मेरे तै प्यार का इजहार करया करता, मेरे आगे पाछे डोल्या करता, जब कित गया था तेरा बाप? जब क्यों ना मानी तन्नै तेरे बाप की? तो के करूं, मैं तो नाट ए गया था, मन्नै ब्याह कोनी करणा, लेकिन मेरा बापू मानदा तो कोनी। तेरा बाबू ना मानता तो उसनै मना, ब्याह तन्नै करणा है डिम्पल, तेरे बाप नै ना करणा। अरे मैं समझूं हूँ, लेकिन मानदा तो कोनी, किस तरह समझाऊं? मेरी माँ ती मन्नै कह ली, नू ती कह ली कि मेरे छोरा भाई नै ब्याह ल्यो। ये बहाने होया करें, ना तो छोरा चाहवै तो के नहीं कर सकता। पहले दिन तन्नै मेरे तै नू कह दी थी, काजल चाहे मन्नै दुनिया तै लड़ना पड़ो, पर ब्याह तेरे तै करूंगा। फिर ईब क्यों ये ड्रामे रचण लाग रहा है तू? तो मन्नै थोड़ा टाइम दे। पक्का करवा के आ रहा है तू, इसमें भी टाइम चाहिए तन्नै? तो यार के करूं, टाइम तो लेणा पड़ेगा। बात करूंगा एक बार बाबू तै जाके। बातां नै घुमाण लाग रहा है, गोल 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 गोल। एक स्पष्ट जवाब कोना तेरे धोरै फिलहाल भी। स्पष्ट जवाब दे तो दिया तेरे ती, ब्याह तेरे गेल ही करूंगा। स्पष्ट जवाब दे दिया तन्नै, रिश्ता पक्का हो गया मेरा उड़ै, अर ब्याह करूंगा तेरी गेला। खेल मचा रख्या तन्नै तो, गुड्डा गुड्डी का खेल कोन्या यो, ब्याह है, जिंदगी में एक के बार होया करै। ठीक सै तो आज जाके कह दूंगा मैं। कहण की बात कोन्या, जाके स्पष्ट अपना फैसला सुणा दिए अक मैं ब्याह करूंगा तो उस छोरी गेला करूंगा और उसनै ही घर में ल्याऊंगा। ठीक सै, चल, इतनी नाराज ना होया कर। भाई, मन्नै तेरे तै एक बात बताणी है। मन्नै भी ना तेरे तै एक बात बताणी है। चल, पहले तू ये बता दे, के बात सै? वो भाई, मैं एक छोरे नै पसंद करूँ हूँ अर उससे तो ब्याह करणा चाहूँ हूँ। बेबे, या बात तन्नै मेरे तै पहले बताणी थी। इब तो मन्नै तेरा रिश्ता और जगह पक्का कर दिया। तो भाई, मेरे तै पूछे भी ना ए, मेरे तै पूछ तो लेता कि मैं ब्याह करणा चाहूँ के ना करणा चाहती। माँ बाप मरया पाछै हर फैसला मैं लेंदा हूँ, अर तन्नै कदे इनकार कोनी करया। मन्नै सोची आज भी कोनी नाटै, ज्यां तै मन्नै फैसला ले लिया। भाई, वा बात तो ठीक सै कि मन्नै तेरी आज ती कोई बात ना टाली, पर मन्नै उस छोरे तै जबान दे राखी है कि मैं ब्याह तेरे गेले करूंगी। जबान तो मैं भी अगले नै दे आया कि मेरी भाण का रिश्ता थारे घर में होगा। तेरी जबान रखेगी अक मेरी, यो फैसला तेरे हाथ में है। बेबे, मन्नै अपनी भाण पै पूरा भरोसा था अक मेरी बात कोनी टालै, लेकिन मन्नै बहुत सोच समझ के रिश्ता करया है, तै उस घर में कदे दुखी कोनी पावै। छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, तू राज करेगी। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। सुनो जी, आपने जो फैसला लिया है वो ठीक तो है, एक बार फेर सोच ल्यो आप, क्योंकि नैना इस रिश्ते तै खुश कोनी बिल्कुल भी। तै चिंता ना करै, मैं नैना तै पूछ ली। अर फेर ये प्यार, मोहब्बत, इश्कबाजी चार दिन के चोचले हो हैं, और मैं उसका बड़ा भाई हूँ। उस खातर के बुरा है, के अच्छा है, मैं बहुत अच्छी ढाल जाणू हूँ। देखो जी, मैं तो यही कहूँ हूँ, आप जो भी फैसला ल्यो, सोच समझ के लियो, जल्दबाजी में कोई भी फैसला ना ले लियो। तू चिंता ना करे, यो फैसला मैंने सोच समझ के लिया है। नैना उस घर में राज करेगी। जी, मेरा तो फर्ज बणे है, नैना रोवे थी, मेरे ती देखी कोन गई। मैं बताऊं, हर लड़की नू सोचा करे, वो के बेरा के है, उसने के बेरा के सोचे सै। ज्यां तै रोवे थी, लेकिन कुछ दिनां समझ में आ जाएगी उसके सच्चाई के है। चिंता ना कर तू, सारा काम ठीक हो जाएगा। ठीक सै स्याणा, मन्ने भरोसा आप पे कि आप जो भी करोगे बिल्कुल ठीक ही करोगे, आप कोई गलत फैसला कोनी लेओ। ठीक है, मैं आपके लिए रोटी बना दूँ, ठीक है? हाँ, लिया। हेलो, हाँ, अरे आऊँगा यार, तन्ने बेरा टेम भी लग गया है, मेरे बाबू लिकड़ने कोनी दे। अच्छा रे, रिश्ते ने 2 दिन कोनी होए, भाभी तै बात भी करण लग गया। छोरे का फोन सै, देख ले, तेरा आप नू ही रह जा। भरोसा कोनी, छोरे का नाम तो ऐड कर रहा हो कदे। करूँ 2 मिनट में भाई। हाँ, बता के काम था? काम तो नू था, तेरे जूते दे दे यार एक बार, भैणी जाके आणा मन्ने। अरे बड़ी मुश्किल तै बाबू ने एक जोड़ी जूते दुआए हैं, उन्हें तू तोड़ देगा? एक दिन में तो किते न टूटे ना भाई वे। एक दिन का तो बस नाम नाम सै, भिन्नत ही पहरेगा, तोड़ देगा, पहलड़े भी तोड़ दिए थे। अर बात सुन ले भाई, मेरी चीजां का हाथ लाण की कोई जरूरत कोनी। अरे तो भाई भाई या किसने बांट्या है? अरे तन्ने जरूरत पड़े ना, जद भाई याद आया करे, नू तो पूछा ही कोनी, अक भाई कड़े बसा है। अरे एक काम कर भाई, बाबू पे मंगा ले जूते तेरे। ठीक सै, मैं मंगा लूंगा बाबू पे, इब तो तेरे लिए पहर जाऊं हूँ। अरे पहरेगा, तन्ने के माननी है, जिद्दी पकड़ रहा है तू तो। अरे कद आओगे लेंटर आले? बाबू तन्ने बेरा सवेरे बारिश होगी थी, ज्यां तै कोनी आए आज, तड़का आऊंगे। तन्ने भी यो घर आला काम जबरदस्ती छेड़ दिया। क्यां तै? नू बेरा ब्याह सिर पै आ रहा है, वो काम जरूरी था। तो बाबू ब्याह की तावळ थमे कर रहे हो, मैं तो नाटने लाग रहा हूँ, मन्ने कोनी करना ब्याह इब। तू घणा ना बोले, मन्ने मेरे फर्ज पूरे कर लेण दे, पाछे थामे उलाहने दोगे। ठीक सै बाबू, थम के मानो हो, करणी आप आली है। तो मेरा आली करूंगा मैं। अर तू इतना ना बोले, आढ़ती धोरै जाके हिसाब कर आ, 6 महीने हो गए, एक की दो कलम बनाई पावैगा वो। 3 बजे आया, पांदा तो कोनी। आज उसका ही फोन आया था मेरे धोरै। ठीक सै, जा आऊंगा। अर अपने रुपये जो बचे ना, ले आइए, काम आओगे, घर का काम चल रहा, ब्याह के काम। ठीक सै बाबू, हिसाब करा के ले आऊंगा। वो राजा नाट गया पीछे ने। क्यां तै? नू बोले, वो आंधी आई थी अर सारे गेहूं लोट गए। तो स्याणा मैं नाट्या ही ना कर दी, अक ना फंसाओ रुपये इनमें। इब ना तो ब्याज आंदा अर ना मूल आंदा। आ काड़ा ढीला मुंह करके बैठ जा है अर तू पिघल जा है। बालकां का ब्याह सै, कड़े तै रुपये ले आओगा इब? तो मैं नाट जांदा उसते ही, उस टाइम पर उसकी बहू रोहतक एडमिट थी। स्याणा, बड्डे स्याणे सही कहा करदे, अक खिलाया का नाम ना हो, रुआया का हो जा। उसकी बहू बीमार थी ना, जब एक हाथ की जीभ काढ रहा था वो। रुपये लेवण आदमी, जब तो उसका और सा मन पाया करे, और जब अगले के देणे हो ना, जब और सा मन पाया करे। इब उस पर रुपये कढवा के दिखा दिए तू, मान जाएंगी तने। मेरा नाम हनुमान सै, सहज सी पीसे खाण कोन द्यूं, ब्याज समेत लूंगा। जाणू हूँ तेरा नाम हनुमान सै, अर यो गाम राम भी जाणे सै। इब रुपये ना आए तो ब्याह क्यूकर करेगा? मेरा पल्ला मर रहा है, और किते तै ले आऊंगा? सही सै, बढ़िया चाल रहा है। तेरे रुपये तो लोगां में फंसा दे, अर तू हाथ पसारदा हांड लोगां आगे। एक बात बता, जमींदार माणस सै, 6 महीने में फसल आवै है, क्यूकर उसके घेटी में गूठा दे दूं? ठीक सै, देवेगा जब दे देगा। बाजार में जाके आणा सै, उस बहू के ल्याणे सै साड़ी सूड़ी, लहंगा लूंगा किमे। फिर चाल पड़िए, इतने रुपये धरे हैं घर ने। हाँ, वो एक हूँ मैं, इब उसे का पाछा लाग्या रहिए। काजल है। हाँ भाई। मैं तन्ने घणे दिन ते देखूं बेबे, उदास सी रही जा है, के बात हो रही है? ना, इसी तो कोई बात कोन्या। भीतर जी ना लाग रहा था, तो सोचा थोड़ी देर बाहर आके बैठ जाऊं, तो बैठ गई। बावली है के? मैं सारी समझू हूँ, जो तू पहली रह गई खुश है, ईब कोनी। पहले आली खुशी तो रही ए कोन्या भाई, जे तू इतनी पूछे है, तो तन्ने बता दूं। बता दे बेबे, के बात सै? कुछ टाइम पहला एक छोरे गेला बातचीत हुई थी मेरी, अर आजकल उस गेला बोलचाल कोन्या। इब कहूँ के, समझ में भी ना आती। मतलब, तू कहना के चाहवै बेबे? भाई, मैं उस छोरे ते प्यार करण लागी थी, पर इब उसका किसे और गेला रिश्ता हो गया, अर उसने नू भी ना कही कि वो मेरे गेला ब्याह करना चाहवे है। मेरे हिसाब ते तो उसने अपने घर आळां ते कही भी कोन्या होगी। बावली हो रही है के? मैं तेरा भाई हूँ, तेरा दुख ना मैं समझ सकूँ हूँ। अरे चिंता ना करे, चल आपां रिश्ता लेके चलांगे उनके घर में। रिश्ता किसका लेके जाओगा, जब अगला ही खुश कोनी? अगर उसने ब्याह करना होता, तो के वो अपने बाप तै कह नहीं सके? फिर आपां बातचीत करांगे उसका माँ बाप तै। हम जबरदस्ती थोड़ी कर सकां भाई। मन्ने कह दी थी ये बात तो, कि तू कह तेरे माँ बाप तै, तन्ने मेरे तै ब्याह करना है। मेरे आगे तो हाँ भर ली, पाछे कोई जवाब ए ना आया। और आजकल तो उसका फोन भी बंद आवे है। बावली, उसकी चिंता छोड़ दे, ठीक सै? खुश रह और खड़ी हो ले, चल रोटी खा। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी। नैना, आज मैं बहुत खुश हूँ। मन्नै नू लागै है मेरी जिंदगी का सब तै बढ़िया दिन है। इसी के बात होगी, ले मन्नै ही बता दे, थोड़ी देर मैं भी खुश हो लूंगी। पूछणा कोनी चाहवै मैं क्यां तै खुश हूँ? हाँ, चाहूँ हूँ सुनना, बता दे, तेरी खुशी में ही तो मेरी खुशी है। तो सुन, मन्नै मेरी माँ तै अपणे ब्याह की बात कर ली, अर वा बेरा के बोली, चिंता ना करे, मैं तेरे बाबू तै बात कर लूंगी। मैं बहुत खुश हूँ या बात सुन के कि तेरे घर के मान गए, पर तू बहुत लेट हो गया राजबीर। लेट हो गया मतलब? मतलब, मेरे भाई ने मेरा रिश्ता पहले तय कर दिया और उन तै जबान दे दी। इब वो रिश्ता भी नहीं टूट सकता और मैं भाई की बात भी नहीं मोड़ सकती। नैना, तू के बोलण लाग रही है? तन्नै मेरे गेली जीण मरण की कसम खाई थी, आज तू उन कसमां नै किस तरह भूल सकै है? ये कसम तो भूलनी पड़ेंगी। पहले मैं तेरे आगे हाथ जोड़या करती कि राजबीर, अपने घर नै बात कर ले, ना तो घणी देर हो जाओगी, पर तन्ने मेरी कदे ना सुनी। इब मैं भी कुछ ना कर सकती, और हो सकै ना मन्ने भूल जाइए, मैं मजबूर हूँ। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगा तुझे पागल, चाहूंगा सनम इतना। अरे राजबीर, तेरे भाई का ब्याह है आज, अर वो ताऊ हनुमान तन्नै टोहंदा हांडण लाग रह्या, अर तू गाळां दारू पींदा हांडै। नीटू, ब्याह तो आज उसका भी है। किसका? जिसतै तेरा भाई नै प्यार करया था। किम्मे प्यार आले चोचले कोनी होंदे। अपणा ताऊ हनुमान टोहंदा हांडै, तन्नै उड़ै चल्या जा घर नै। चले जांगे, वो ब्याह ल्याऊंगे, कोई दिक्कत कोनी। दिक्कत क्यां तै कोनी भाई, तेरे भाई का ब्याह है, तू नहीं जागा तो दिक्कत तो होएगी। ठीक सै, मैं अपणा आप चल्या जांगा, तू अपणा काम तै काम राख। ठीक सै भाई। जी, बरात की खातिरदारी में कमी रह गई हो तो माफ करियो। सारी चीज बढ़िया थी जी, बढ़िया खाणा था, बहुत बढ़िया बरात की इज्जत हुई है। इब वार ना करो, यो ब्याह आला काम कर लो। सुणै के? ल्या छोरी नै। न्यू है जी, मौसम खराब हो रहा है, काम जितना जल्दी बन जाएगा उतना ही बढ़िया। सही बात है जी। आ जाओ। राजबीर, क्यूं वार करै है? माला पकड़ा। अबे ना जा बेटी। आ जाओ। घाल। नैना, सोचे के है, डाल दे माला। करवाओ जी तैयारी, फिर चालां देंगे। ले जाओ। राजबीर, ले बेटा, चा पी ले। बस माँ, तू ही पी ले। के बात भाई, इब या बणा दी, क्यां तै कोनी पींदा चा, पकड़ या। तो मन्नै के कही थी, छोड़ दी चा मन्नै। मन्नै न्यू बता दे, तेरा हो के रहा है? ना तू ढंग तै रोटी खांदा, ना चा पाणी पींदा, अर ना तू ढंग तै बोलदा हमनै। के बात भाई? के बिगाड़ दिया तेरा? माँ, नैना वाए छोरी है जिसतै मैं प्यार करया करदा। वाए छोरी सै? फिर बेटा, इब किमे कोनी हो सकै उनका। ब्याह हो लिया, अर इनका ढूंढ बस जाण दिए। या ए तो बात सै माँ, कि मेरे पे इस घर में रह्या कोनी जांदा, मैं किते बाहर जाऊंगा। कड़ै जागा भाई, आज लग तू दूर ना करया हमने, अरे इब कित जाके डटेगा? तो एक के छात के नीचे पर रहूं मैं? कोई बात ना, समझा देंगे उसने भी, अर तू भी समझ जा। बेटा, बूढ़े बडेरे न्यू कहा करें, जमुना का सहारा प्यासा रहवै ना आदमी, उस बरगी रीस कोना। नैना आड़ै रहवैगी ना, अर तू छाती पर रहवैगा। अपने दिल नै डाट के देख, ठीक सै? माँ, या बात कहणी आसान है, पर पुगणा बहुत मुश्किल है। तू इस बात नै भूलै ना, वो मेरा प्यार है। इस बात नै मैं तो समझूं हूँ बेटा, तेरा बाप अर यो समाज अर गेला तेरा भाई, ये ना समझेंगे, ये तो तन्नै मारणा ले लेंगे। ठीक सै माँ। अर इन बातां में किमे ना धरया, ठीक है? रोटी खाया कर अच्छी, चाह पाणी पिया कर। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया, संग रहेगा तेरा। यो के करण लाग रहे हो जी आप? क्यों बचाई आपने मैं? मर जाण दो मन्नै। मरणा किसी चीज का समाधान ना होता। जो बात सै ना, वा बताओ मन्नै। के बताऊं मैं आपने? आप तै बता के समाधान के हो जागा? अरे, मेरी जिंदगी बच जागी? जिंदगी देणा अर लेणा दोनों भगवान का हाथ में है। आप भगवान की दी हुई जिंदगी नै खत्म करके नै उस पै कालमा ना थोपो। जी के भी के करूंगी मैं, भीतर तै तो मर ए ली, कुछ रह्या ए कोन्या, सब कुछ खत्म हो गया। कित जाऊं, किसके सहारे लागूं, समझ में ना आ रही। जिंदगी के सारे फैसले गलत ले लिए मन्नै, इब मेरे धोरै कोई चारा कोन्या रह्या। आप रोओ ना जी, जो बात सै ना, वा मन्नै बता दो। अरे या कौन सै, इसने क्यां तै लेके आया आड़ै? या बात तो बाबू डिम्पल तै पूछो, या कौन सै? कौन है रे, जाणै तू इसने? बोलै ना, चुप क्यों खड़ा है इब? कौन हूँ मैं, कित तै आई हूँ? जाणू हूँ मैं इसने मैं, या काजल है। काजल है? नू और बता दे, अपना के नाता है, मैं तेरी के लागूं? के रिश्ता तेरा इस गेली? बाबू, प्यार करूँ मैं इससे। करूँ हूँ? नहीं, प्यार करे था तू मेरे तै। ईब तो तन्नै मैं खिलौना बना राखी हूँ। जब जी म्ह आया जब, और जब जी म्ह आया जब फेंक दिया। माफ कर दे। अरे, इस बात का म्हारे आगै तो कदे जिक्र कोनी करया तन्नै। तेरा ब्याह भी हो गया। कै बार नाट्या था, मन्नै ब्याह कोनी करणा। तो तन्नै न्यू बताई थी के एक छोरी सै मेरी जिंदगी में कोई? नाटण का के है? हम तो न्यू सोचा था के बेरा क्यां खातर नाटै सै। और मेरे तै के बोल्या तू? अक मन्नै नरे बै नू कह ली, मैं किससे प्यार करूं, उससे ब्याह करूंगा, मेरी मान ना रहे, मतलब तन्नै मेरे तै झूठ बोली। धोखेबाज, मक्कार आदमी। यो इस घर में सारा उलट पुलट हो रहा सबके में। मतलब के उलट पुलट हो रहा है? मेरी जिंदगी जो थी, वा नरक तो बना दी बाबू नै। जिस छोरी तै मैं प्यार कोनी करदा, उसके गेले फेरे दुआ दिए। जिसतै प्यार करूं, उसतै दूर कर दिया। अरे वो भी तू बस। इसका मतलब तो यो हो गया। पूछो ना। कि थारा बाप गलत है, थाम ठीक हो। सही बाबू, गलत। बाबू, गलत अर सही की बात ना होंदी। कोई भी फैसला अपणे बाळकां तै पूछ के लेणा चाहिए, पर तन्नै कदे म्हारी राय तो ली ए कोनी, हमेशा अपनी चलाई। सही कहे स्याणा, बाळकां की जिंदगी थी या। तन्ने कदे बैठा के धोरै न्यू नी कही, अक बेटा थारी के सलाह है? ना, रांद काटण का मतलब, तन्ने न्यू बेरा है या छोरी कौन है? चल, या बात छोड़। या तो सुन ले मेरी, या छोरी कौन है? कौन है? या राजबीर का प्यार है। यो भी प्यार करे था? हाँ, अरे इब यो रोवै सै छोरा। फिर इसने भी कदे जिक्रा कोनी करया, अर तन्ने इन बातां का बेरा तो मेरे ती क्यां तै कोनी बताई? के बताओ बाबू, किसे की सुनी नहीं थमने आज ताईं, जो इब सुनोगे? मेरी चालण दे था के तू? मन्ने तो बेरा था इस बात का, मेरी औलाद खातर मैं तो कर देंदी। अरे फिर थारे घर की कहाणी में थमने मेरी जिंदगी क्यों खराब करी? मैं तो न्यू पूछणा चाहूँ, जे मेरी जगह थारी छोरी होती तो के थम उसने देख लेते न्यू तड़पती ने? बेटी, मैं तो हमेशा न्यू ही सोची जांदा कि मेरे बाळक मेरे कहणा में है, मैं जिस तरह चलाऊंगा उस तरह चालेंगे। मन्ने कोनी बेरा था कि जमाना इतना बदल गया। मन्ने तेरे ती एक बात समझाई थी, स्याणा, बाळक शर्म मानै हैं, ज्यां तै ना बोल दे, ना तो आज का टाइम बदल रहा है, याद है तेरे। पर तन्ने न्यू नी सोची कि टाइम के अनुसार चालूं मैं। अपणे बाळकां नै धक्का देण का मतलब था तन्ने, इनकी जिंदगी कोना देखी। तो स्याणी, जो हो गया उसने के मैं बदल सकूं हूँ? नैना सात फेरे लेके आई इस घर में, अर वा डिम्पल की बहू कहवावैगी। अर बेटी, मैं तेरे तै माफी मांगू हूँ, तू चली जा आड़े तै, तेरा किम्मे नहीं हो सकता। थमने तो हाथ जोड़ लिए, इब मन्ने न्यू बताओ, मैं इब कौन सी रेल तले जाके कटूं? पटड़ियां पे तै भी यो मन्ने ठा ल्याया। मेरे तो माँ बाप भी कोन्या आगे पाछे। मैं किसके जाके कांधे पे न्यू कहूँ, अक मेरी गेला यो काम हो गया। मेरा तो एक भाई है, अर वो मेरे तै पहला अपनी जान दे देगा, जो उसने न्यू बेरा लाग गया कि उसकी भाण इतने दुख तै बीतण लाग रही है। तो बेटी, इस गेली कुकर ब्याह करा दियो तेरा इब मैं? तो पहला क्यों ना सोची थमने ये बात? मेरा के कसूर था? इब न्यू बताओ मैं के करूं? थम लेके आए थे ना मन्ने, तो थम ए कुछ इलाज काढो, मन्ने ना बेरा। तो बाबू, इब भी मान जा, इब के घणी देर होई है। कुकर मान जाऊं? नैना ने के जवाब दूं, नैना का भाई ने के जवाब दूं? तो बाबू, नैना गेली इसका ब्याह करा दो। यो खेल है के? समाज में हमने रहना है, के जवाब दोगे लोगां ने? हाँ, थमने रहना है इस समाज में, मैं तो हूँ ही कोन्या ना इस समाज तै। तो बेटी, पर मेरी बात एक याद रखिए, जिंदगी में कदे खुश नहीं रह पाओगा तू। तन्ने मेरी आत्मा दुखाई है। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। वो घर स्याणा, तेरी आंख्यां में आज जिंदगी में पहली बार आंसू देखे हैं। क्यों? स्याणी, आज बाळकां की जिद का आगे एक बाप हार गया। मतलब? मतलब तो यो है, मन्ने हमेशा न्यूए सोची, मेरी लुगाई, मेरे बाळक, मैं जिस तरह चलाऊंगा उस तरह ही चालेंगे। सारी जिंदगी न्यू सोची गया, तू सही है, ये सारे गलत हैं। आज मेरे हाथां तै यो कितना बड़ा गलत फैसला होया। जब तो कह्या करदी तन्ने, बाळकां नै आजादी दे दे, सिर्फ एक बात सिखा दे, मेरी इज्जत का दाग ना लागण दियो। बाकी कित्ते आओ, कित्ते जाओ, किम्मे खाओ, किम्मे ओढ़ो पहरो, थमने रोकूं कोन्या मैं। पर तन्ने तो हर एक जगह टोक लगाई उनकै। मन्ने के सोची स्याणी, मैं जमाना तै पिछड़ गया था, मैं पहली दुनिया में जीऊं था। मन्ने के बेरा, जो आज के दिन टेम गेली नहीं चालेगा, टेम उसने पीछे छोड़ देगा। अर वाए मेरे में बणी, मैं सबकी नजरां में गिर गया आज। कोई बात कोनी, समझदार बाळक सै, कितने नजरां में ना गिरा उनकी मैं। आज भी तेरी इज्जत इतनी है उनकी नजरां में, अर मेरे भी। स्याणी, इब मैं कुकर राजवीर तै आँख मिलाऊंगा, कुकर डिम्पल तै आँख मिलाऊंगा? कोई बात नहीं, उसकी किस्मत में ना थी वा, उसकी किस्मत में थी उसका आगी अर उस आली चली गई। इब भी टाइम है, अपणी गलतियां नै सुधारो, अपणा फैसला नै बदल ले। कुकर बदल ल्यूं स्याणी, मैं मेरे आदर्श, मेरे उसूल सब तै ऊपर राखूं हूँ, अर मेरे जीते जी यो काम कोनी हो सकदा, इसलिए मन्नै यो कदम उठाणा पड़्या। कदम मतलब? के कदम ठा लिया था? गोली, गोली खा ली तन्नै। सुणा, डिम्पल, राजवीर। बाळकां का ध्यान राखिए स्याणी। यो के करा तन्नै? डिम्पल, ए नैना। स्याणा, तन्नै मेरे बारे में भी ना सोची के? मैं बहू बेटा के बीच में क्यूकर रहूंगी एकली? मन्नै कोई ना जीण देगा। सबके अपणे अपणे शौक सै। तेरे सहारे तो मैं भी बैठी थी, सबकी सुण लिया करदी।